बोलो का कह रही? तुम्हारे बस को कछु नहीं है। अरे हमारे बस की नहीं है तो जी कैमरा लगाए आएंगे। देखो मोबाइल हमारे सींग। अच्छा। इनके बस की है? काय नहीं है इसे? हाँ, बोलो। के तोरी बरजा, ए तोरी बरजा, ए तोरी बरजा बलम करतूत, अबे लो होते दो दो ललन, तोरी बरजा बलम करतूत, अबे लो होते दो दो ललन। लेकिन कहो। हाँ। कछु मिस्टेक है तुम्हारे लाने? कछु नहीं है। अरे है मिस्टेक, हमने दिखवा लाओ। बताओ। कहो। हाँ। तोए चेंटो है। हाय। तोए चेंटो है बंदिया को भूत, बहू ना दे रहो रोपन। तोए चेंटो है बंदिया को भूत, बहू ना दे रहो रोपन। तोए बैठो है बंदिया को भूत। और लगो है तुम्हें। अच्छा, यही से नहीं हो रहा। काय हमारे सींग से पूछ लो, ये रुक्कू से पूछ लो। अच्छा। ऐसा ही यार। लेकिन सुनो। बोलो। जब से हो गओ है ब्याह, मोरे ये घर नया, भरत नहीं आई खोताओ। रुक जाइयो भैया, ये सब होते क्यों काय नैन कि ब्याह हो जा सो ये नहीं जात का, तुम काय नहीं दे? इसे? चलो बोलो, भाव नहीं है नैन को। जब से हो गओ है ब्याह, मोरे ये घर नया, भरत नहीं आई खताओ। और का है? जो तो बांधे हैं, ए जो तो बांधे हैं अपनी सी सूत, अबे लो होते दो दो ललन, जो तो बांधे हैं अपनी सी सूत, अबे लो होते दो दो ललन। और के वो? हाँ। ईखा भरे आवे भाव। आए है। काय बा गोड़नी मोड़नी लगी सुबह भरे आओ, तो हमें गए नहीं जा पाओ। अच्छा। और का? ईखा भरे आवे भाव, ए? मोरो चले ना वो पाव। ईखा भरे आवे भाव, मोरो चले ना वो पाव, कैसे बुझा दऊं मैं ताव। ए? ईखा भरे आवे भाव, कैसे बुझा लऊं मैं ताव, ये गए, ये गए ना जाओ। हाँ। ये वो सही कर रही है। ए हो। ये वो सही कर रही है, मोखा मजबूर। ए? मैं का करूं? तुम ही सोचो। वो सही कर रही है मोखो मजबूर, बेई ना दे रही रोपन, ये तोए चेंटो है बंदिया को भूत, बहू ना दे रहो रोपन। अच्छा, हम साजे नहीं हैं। बिल्कुल नहीं। जो है जी लावा। हम बताएं को है? बोलो। मोए चढ़ आई खुन, मिलो साजो ना मुन, लगत चले जावे अंत। चले जा तो। बे बैठे नैन, बे उठा लो नैन। अच्छा। और का? मैं तो कब लो को है मजबूर, होते दो दो ललन, मैं तो कब लो को है मजबूर, होते दो दो ललन। तोरी बर जा बलम करतूत, तबे लो होते दो दो ललन। लेकिन हाँ? जे सब पंच राजा बैठे, इनसे पूछ लो। आए हैं। हमने पूरा उपाय कर लाओ। जो तीन पंचे बैठे। जो घोड़ला बैठो, जो ताए बजा मकुंदी। अच्छा। ये बाबा, या तीने गेल बताई, लेकिन हमने का करो? तोरी गेल खोलो आई। आए हैं। तोरी गेल खोलो आई, मैंने गांठ तो बंधाई, और बैठक डरवाई। इत्तो काम को रामधई है, बैठक का कड़ा उतराओ और जवा डावा उतराओ। अच्छा। मैंने गेल खोलो आई, और बैठक करवाई, तोरी गांठ करवाई। ये भजन, हमारे भजन दादा का लिखा है बाद में। ये भजन बांधे हैं जे कच्चे सूत, बेऊ ना दे रहो रोपन, तो ये चेटो है बंदिया को भूत, बेऊ ना दे रहो रोपन।